जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जय महाकाल। आप सब झन ल पहला सावन सोमवारी के बहुत बहुत बधाई। आज हमन बात करबो छत्तीसगढ़ के नावा अवैया फिल्म अउ फिल्म म कौन कौन नया चेहरा देखे बर मिलही तेखर बारे म। सबसे पहली जो फिल्म के बारे म सुने हा वो हरे अमलेश नागेश के फिल्म कोया, जेमा अमलेश नागेश सिर्फ कहानी लिखही, एक्टर अउ डायरेक्ट कोई और होही। फिल्म के actor YouTube star Anil Sinha main lead म दिखाई दीही। फिल्म के प्रोड्यूसर भी मिल गे हे। फिल्म बहुत जल्दी शूट होना स्टार्ट हो जाही। दूसरा फिल्म हे हंडा 2, जेमा भी अनिल सिन्हा के नाम भी आधिकारिक रूप से घोषित करे गए हे। दो था लगातार फिल्म, वो भी बड़े बैनर के फिल्म में अनिल सिन्हा दिखाई दीही। अनिल सिन्हा एक अच्छा एक्टर हे, नेचुरल एक्टर हे। अभी हाल ही में एखर सरकारी अफसर वेब सीरीज आए हे, जेमा बहुत ही बढ़िया एक्टिंग करे हे। तीसरा फिल्म एन माही के आने वाला है। मोहित साहू भैया खुद बताए हे कि विशाल दुबे ओखर आगामी फिल्म के लीड हीरो होही। ये घोषणा फिल्म इंडस्ट्री में तहलका मचा दे हे। भाई विशाल दुबे बहुत ही बढ़िया एक्टर हे। मैं एखर वैदेही अउ नोनी के अनहोनी फिल्म देखे हव, बहुत ही शानदार फिल्म हे। हम सब ला इंतजार हे भैया के फिल्म के। चौथा फिल्म हमर लता साहू दीदी, जेखर बारे म बताए के जरूरत नहीं हे। एला सबले पहली हमन देखे हन मनीष साहू के एल्बम सॉन्ग में। यहू अब सुंदरानी प्रोडक्शन हाउस के साथ फिल्म बनावत हे। हम सब ला इंतजार हे फिल्म के। फिल्म के टाइटल के बारे म अभी तो पता नहीं हे, लेकिन जो भी फिल्म आही एंटरटेनमेंट होही। नंबर 5, हाय पैसा, जेमा मन कुरैशी अउ आकाश सोनी लीड रोल म दिखाई दीही। का आप सब ला पता हे, आकाश सोनी अउ मन कुरैशी के एक अउ फिल्म हे जेमा दोनों झन काम करे हे? अगर हाँ ता कमेंट म नाम बतावा। हाय पैसा फिल्म कॉमेडी से भरपूर होही, जेखर प्रोड्यूसर तोरण साहू जी होही। फिल्म के रिलीज डेट अभी बताए नई हे। नंबर 6, जीतू के दुल्हनिया। येखर ट्रेलर देख के यूट्यूब म आगे हे। फिल्म 25 जुलाई के रिलीज होने वाला हे, जेमा जीतू शर्मा अउ शालिनी विश्वकर्मा लीड रोल म दिखाई दीही। फिल्म मयूरा फिल्म के बैनर तले बने हे, लेकिन येमा एक अउ नाम जुड़े हे, उत्तम तिवारी। मोला ये समझ नी आवत हे, ये भाई साहब साबित का करना चाहत हे। अभी हाल ही म एखर दो फिल्म आगे हे अउ दोनों कोई खास कमाल नई कर पाए हे। ता संगवारी हो, अब मोला देवा छुट्टी, अब मैं जावत हव। अगर वीडियो पसंद आइस होही त मोर चैनल ल सब्सक्राइब करा अउ लाइक भी। धन्यवाद।